नमस्कार। आप लोगन के भोजपुरी रसोई में बहुत बहुत स्वागत बा। आज हम बताएब कि आप लोगन के ब्रेड का हलवा कैसे बनावल जाला। ये ब्रेड का हलवा खइले में बहुत ही स्वादिष्ट होला और झटपट बन भी जाला। तो चलिए हम बतावत ही आप लोगन के कि ब्रेड का हलवा बनाए खातिर कौन कौन सामान का हमन के जरूरत रही। तो सबसे पहले हमन के ब्रेड के चूरा बना लेवल जाए। चूरा मतलब ब्रेड के तोड़ तोड़ के मिस लेवल जाए। देखल जैसे हम यहाँ मिसले बाटी ये इतना हम 4 ब्रेड का बनावा ताटी। अगर खाए होगा तो आप बना लेवल जाए और ज़्यादा लोग खातीन तो और ब्रेड ले लेवल जाए। यहाँ हम 4 ब्रेड का इस्तेमाल कर ले बाटी। ये हो गया ब्रेड का चूरा, साथ में चीनी आप स्वाद अनुसार लेवल जाए। अगर आपके ज़्यादा मीठा खाए मन करे तो ब्रेड के हिसाब से और चीनी ले लेवल जाए। और यहाँ पे हम ड्राई फ्रूट्स ले ले बाटी। देखल जा ड्राई फ्रूट्स काजू बादाम बुनक्का आप लेके ओके काट के महीन कर लेवल जाए। और ओकर बाद हम यहाँ ले बाटी। देखल जाए छोटी इलायची का दाना हवे ओके हम खून के निकाल ले बाटी दाना। अगर आप दाना ना निकाल पावल जा तो आप इलायची के पाउडर भी ले सकल जाला एक जगह पे। ये हो गई छोटी इलायची के दाना। और ये 1 गिलास हम दूध ले 4 ब्रेड बनाए के बाद तो एक छोटा गिलास से 1 गिलास दूध और चाहिए हमन के घी। ये देखल जा 6 सामान से आज हमन के बनावल जाए ब्रेड का हलवा एकदम आसान तरीका से, जो कि ये सब सामान हमन के घर में आसानी से मिल जाला, कुछ खोजे के जरूरत नहीं पड़ी। तो चल जा हमन के शुरू कर जाए कि ब्रेड का हलवा कैसे बनला। तो सबसे पहले हमन के गैस ऑन करके कढ़ाई रख लेवल जाए। कढ़ाई थोड़ा सा गर्म हो जा तो ओमे हमन के घी डाल देवल जाए। घी पड़ गए, घी के में थोड़ा सा चारों ओर घुमा देवल जाए ताकि जब हम ब्रेड के डालल जा चूड़ा तो एमे कढ़ाई में पकड़े न। तो थोड़ा सा जब घी गर्म हो जा जब घी गर्म होला तो एक में एक महक आवाला। तो जब महक आ समझ आ जा कि घी एकदम गर्म हो गई बा तो ओमे हमन के चूरा डाल देवल जाई, ब्रेड के चूरा। अब एक के हमन के अच्छे से चला लेवल जाई। चला के हमन के थोड़ा से एके भून लेवल जाई। ज़्यादा नहीं भुने बा, बस थोड़ा से के हमन के भूनल जाई थोड़ा भूरा होने तक, ताकि एकर स्वाद आवे भूनले पे। एक हल्का बस ब्राउन तो बटले बा, थोड़ा सा और हल्का भून दे ताकि थोड़ा सा कुरकुरा हो जा, मतलब घी में अच्छे से सब जगह मिल जा। ये देखल जा लगभग यहाँ हमार ये चूरा भुना गईल बा। देखल जा हमारे यहाँ पे चूरा भुना गईल बा। अब हमन के का कइल जाए, एमे हमन के छोटी इलायची के दाना रहला उ डालल जाई। डाल के हमन के अच्छे से मिला देवल जाई। इलायची दाना डाले से एमे का स्वाद और बढ़ जाला, महक भी थोड़ा अच्छा आवाला। देखल जावे कि हम मिला डाले बाटी। अब एमे हम दूध डालब। अब एमे हम दूध डालब। ये देखा जाए दूध डाल के एक बार देख लेवल जाए कि एकदम गीला ना होखे। अब ए टाइम पे आँच आप थोड़ा कम कर लेवल जाए, नहीं तो ये आप जन बना जाता हलवा वो आँच अगर तेज रही तो गैस अरे कढ़ाई पकड़ ले।
ये देखल जा, यहाँ दे हम अब दूध डाल दले बाटी। थोड़ा सा और दूध पूरा। अब एमे हमन के चीनी डालल जाई। चीनी चीनी आप अपने स्वाद अनुसार डालल जाई। अगर आपके ज़्यादा खाए मीठा मन करे तो ज़्यादा, और कम खाए मन करे ब्रेड तो थोड़ा हल्का मीठा होबा करेला, ऐसे हमन के चीनी में थोड़ा कम डालल जाई। ठीक है, तो इनमें हम अपने स्वाद अनुसार चीनी डाल दले बाटी। अब एके हमन के अच्छे से मिला लेवल जाई। चीनी मिलेले के बाद एमे हमन के ड्राई फ्रूट्स डालल जाई। ये देखल जा, इनमें ड्राई फ्रूट डाल डाली। अब एके अच्छे से मिला लेवल जाए और 5 मिनट थोड़ा सा एके हमन के पका लेवल जाए। एके बार बार चलावत रह जाए, अगर ना चलावल जाए तो ये कढ़ाई में चिपक जाए। एके बनेले में हमन के ज़्यादा से ज़्यादा 10-12-13 मिनट लगला, ज़्यादा टाइम नहीं लगला बनावत। आ खैले में भी एकर स्वाद बहुत ही ज़्यादा अच्छा होला, टेस्टी भी बहुत ज़्यादा होला। अगर आपके घर पे कोनो मेहमान आवे, लेकिन के कुछ खाए मीठा मन करे तो आप फटाफट एके बना भी सकल जाला, और खैले में भी हेल्दी होला। बच्चन के लिए, बड़न के लिए, बूढ़न के लिए, केहू भी खैले में बहुत हेल्दी होला। काहे से में ब्रेड, दूध, काजू बादाम हर एक चीज़ मिलल बा। एके आप बना के फ्रिज में भी 1-2 दिन रख सकल जाला, खाए खातिर खराब भी नहीं हुई। ये देखल जा, लगभग हमन के तैयार हो गइल बा। थोड़ा सा और एके सुखा के हमन के गैस बंद कर देवल जाई। ये देखल जा, हमन का हलवा तैयार हो गइल बा। अब हमन के गैस बंद कर देवल जाई। ये देखल जा, आप लोगन के ब्रेड का हलवा बन के तैयार हो गइल बा। आप लोगन के ये झटपट बन जाए और सामान के भी ज़्यादा खोजे नहीं पड़ी। तो आप लोगन के अगर ये वीडियो अच्छा लगे तो लाइक कर जाए और सब्सक्राइब कर जाए, ताकि आगे जो भी हम वीडियो लाएं भोजपुरी रसोई में आप लोगन के जल्दी मिल जाए। तब तक के लिए नमस्कार। आप लोगन ख्याल रखल जाए।